रउआ सबके जैसे बतलाइनी वैसे ही जाके करिए और अपन एगो वोट पावर स्टार पवन भैया के हर गंगे अभी संघर्ष 2 के भी खेसारी भैया के फैन लोग जाकर वहाँ वोटिंग कर रहा वैसे रउआ लोग जाकर माने वोटिंग या लाइक ओकरा कह सकता। तो फाइनली भैया रउआ सबके बतला दी कि हर गंगे के ट्रेलर आ रहा बा। जी हाँ, रउआ सबके बतला दी भैया कि हर गंगे के ट्रेलर 2 अक्टूबर यानी गांधी जयंती के दिन रउआ सबके देखे के मिल जाई। तो रउआ सबके बतला दी भैया कि रउआ सबके एगो छोटा सा काम करे भैया। जी हाँ, रउआ सब पावर स्टार पवन भैया के फैन बानी तो भैया ई काम कल रउआ सबके जरूरी बा। रउआ सबके बतला दी भैया कि प्ले स्टोर पर जाके भैया बुक माई शो एगो ऐप डाउनलोड करी और ओमे भैया रउआ सबके हर गंगे के भैया टिकट माने ऑनलाइन बुक हो जाए। समझ नहीं आगे रउआ सबके बतला दी भैया कि बुक माई शो भैया लोड कैला के बाद रउआ सबके डिस्प्ले पे हम बतला देता नहीं भैया हर गंगे सर्च कैला के बाद रउआ आई एम इंटरेस्टेड लिखल बा भैया ऊपर क्लिक कर दे। काहे कि भैया ऊपर क्लिक कैला के बाद पावर स्टार पवन भैया के जो हर गंगे फिल्म बा एगो वोटिंग हो जाए। जी हाँ, तो वैसे ही भैया रउआ सब माने 3-4 गो जीमेल आईडी के बना के भी पावर स्टार पवन भैया के वोट कर सकता नहीं। तो जाकर रउआ लोग प्ले स्टोर पर भैया बुक माई शो ऐप डाउनलोड करी और प्यार आशीर्वाद हर गंगे के जरूर दी। और भैया रउआ सबके बतला दी कि हर गंगे के ट्रेलर जो की गांधी जयंती के दिन आवे वाला भैया धमाल यानी गर्दा उड़ा देवे के भैया इतना बवाल ट्रेलर आवे वाला रउआ सबके सामने में। तो भैया रिस्पांस उतना ही बवाल देवे के बा हमनी के। काहे कि भैया पावर स्टार के फैन भैया पावर अगर ना दिखाई तो फिर क्या दिखाई भैया। और भैया एक कोई छोटा सा रिक्वेस्ट जरूर हम मान लें जाकर भैया बुक माई ऐप लोड करी और भैया जाकर वहाँ वोटिंग करी लाइक करी हर गंगे सर्च मार के सबके जैसे बतलाइनी वैसे ही जाके करिए और अपन एगो वोट पावर स्टार पवन भैया के हर गंगे के दी। जैसे अभी संघर्ष 2 के भी खेसारी भैया के फैन लोग जाकर वहाँ वोटिंग कर रहा वैसे रउआ लोग जाकर माने वोटिंग या लाइक ओकरा कह सकता नहीं जाकर वहाँ बुक माई शो ऐप डाउनलोड करके हर गंगे सर्च मार के ओकरा बाद भैया ऊपर आई एम इंटरेस्टेड लिखल बा ऊपर क्लिक कर दें। बस इतना ही छोटा सा काम बा। तो रउआ सबसे रिक्वेस्ट करें भैया कि जाके जल्दी से जल्दी रउआ लोग कर दी। तो रउआ सबके अपडेट कैसे लागल भैया कमेंट करके जरूर बताएं। मिलता नहीं अगला वीडियो, तब तक नमस्कार।